हम बने प्रदीप यादव और आप सब खातिर लेके आ रहल बानी भोजपुरी में एगो सुंदर कविता जौना के शीर्षक बा आज के सच्चाई। तरवा सब सुने एकरा के। केहू टोपी तो केहू अपन पगड़ी बेच देता, केहू टोपी तो केहू अपन पगड़ी बेच देता। मिलल भाव अगर अच्छा तो जज भी अपन कुर्सी बेच देता। तवायफ फिर भी अच्छा बाड़ी काहे कि उस सीमित बाड़ी कोठे तक। पुलिस वाला तो चौराहे पर अपन वर्दी बेच देता। जला दिहल जात बाड़ी ससुराल में अक्सर उहे बेटी, जला दिहल जात बाड़ी ससुराल में अक्सर उहे बेटी जौने बेटी खातिर बाप अपन किडनी बेच देता। कोनो मासूम लड़की कुर्बान बाड़ी ओह पे, कोनो मासूम लड़की कुर्बान बाड़ी ओह पे जे बना के अश्लील वीडियो उनकर प्रेमी बेच देता। जान दे दी वतन पर उ बेनाम शहीद रहे, जान दे दी वतन पर उ बेनाम शहीद रहे। एक हरामखोर आदमखोर नेता ई वतन बेच देता।